कारण हमारे हरिभक्त परायण, हमारे गुरुवर्य रवि मामा रामराव बापूर विषय लिदो। खरोखर लाख संत है जगत में, एक भी नहीं है काम के। सब स्वार्थ के आसरे, डंका बजाते हैं नाम के। विश्वास का संत एक है, वाह, वाह। उस पर ना कोई ध्यान दे। ऐसे गुरु के लिए जाए भले ही जान दे। राष्ट्रकवी तुकड्यादास महाराज। वाह। जगेम फरो। हाव। अन फरतानी को। शाबास। माणूस द्या, माझा माणूस द्या। एक मागता प्रभु दिसला। मनक्यार कोनी? हा, लाखेती रनी। लाखेती राशी। हा। जेन गोरमाटी संत कच। वा, वा, वा। संपत्तीन डाक छे। हा, वा। संततीन डाक छे। छे रे। असो संत। वा, वा, वा। वेतानी चळवळ। वा। रामराव बापूर घणो आधार रे गोरमाटी। वा, वा, वा। हा? हा। रामराव बापूर घणो उपकार समाजेर। शाबास। कारण वसो संत मळेवाळो छे। छे नी, छे। कारण जाता जाता रामराव बापूर करू विनंती तोना रामराया, रे गोकुळारो दिनो कोनी वाया। करू विनंती तोना रामराया, रे गोकुळारो दिनो कोनी वाया। करू विनंती तोना रामराया, रे गोकुळारो दिनो कोनी वाया। करू विनंती तोना रामराया। करू विनंती तोना रामराया। तोना रामराया। रे गोकुळारो किदो कोनी वाया। वा, वा, वा। करू विनंती तोना रामराया। रे गोकुळारो किदो कोनी वाया। जे कुंवारे रेतानी सारी जगे कधी बाप केरा रे। सेवा भाया। जेता भाया। हा। रामराव बापून हम बाप काचा। वा। आबारे हेटेल गोरमाटी रामराव बापून। हा, सेवा भायान बाप कच। हा, हा, हा। केरी काका लागेनी। केरी फुफा। केरी मामा। केरी मासा। केरी नाना। लागेनी। केरी दादा। लागेनी। हा। पण म्हणून आब्या हेटेल गोरमाटी काई कच? बाप कच। बाप कच, बाप। हा, हमेन तो हमार छोरा, स्वतः छोरा बाप की। के ना? ढोलकी वाले। राइट मामा। तो मामा भांज। मामा भांज की जोड़ी अभी इधर। सकोनी मामा भांज। हा। का केनी? का केनी? का केनी? एक दन भी घर रेनी। आवाज करते बाप। आबारे हेटेल गोरमाटी रामराव बापून। हा। बाप कच। कुंवारो रेम फायदो रनी पछ बे आशीष बेने। हा? हा। कुंवारो रेम फायदो रनी। शाबास। कारण हो रामराव बापूर अनंत उपकार छ गोरमाटी समाज। शाबास। कारण भजन क्लासेस बेनोय। हा। बापून तीन बेटी छ। वा। दी बेटा छ। जातू जातू वो भेने सारू भजन बोलन जायवाळो छ। हा। हा? बाप चलगो आज बेटीन। वा। उंदाळा वेगो रे। हा। कारण भजन को बापा चलेगो बेटीन उंदाळो। बापा चलेगो बेटीन चालू विषय पर सुमनबाई गोविंद चव्हाण, ये हमार मोट्यारी सामुती, म चव्हाण तू याडी, मार मोट्यारी सामुती चालू विषय पर 21 रुपया बहुमान दिले, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करन। बापा चलगो बेटीन उंदाळो। रे गो आदर कोनी आरो हारो रा। बापा चलेगो लाडलीन उंदाळो। रे गो आदर कोनी आरो मारो रा। हा। भीमा मामार मोट बेटी गोकर्णा बंडू राठोड, राहणार रुपूर तांडा, उंदूर सामुती 21 रुपया। उदूर सातोसात नानकी बेटी पूर्णा बाबू राठोड इंदूर सामुती 21 रुपया, उदूर सातोसात भीमा बापूरो साडू, नानक्या साडू, उदूर खंडू किशन चव्हाण इंदूर सामुती 51 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। बापा चले गो बेटी ना। बापा चले गो बेटी ना। जना घरे माई मारो बापू वेतो तो। बोल, बोल। फोन लगा तो। हेलो। खबर लेतो तो। अरे भाईवान। कना? बाप रे जना। जना ये घरे माई बाप वेतो। हा। जना ये घरे माई मार बाप वेतो। जना वो बेटी जको खबर लेतो तो। बेटी खबर लेतो तो। वा, वा। सगळे तेवारे नाय वाळ बेटी। हा। आज बापे बिना वंचित। वेगी, वेगी। वेगी रे। हा। अशीच बे नाही। हा। बेटी अशा कत्ताळो छ। कत्ताळो। जत्ताणे घरे माई याडी आणि बाप रच। वत्ताणो। वत्ताणो बेटी रे घरे माई आशा रच। वा, वा। आज वो आशा बापे करती बेटी तुटगी। फुटगी रे। वा। ये शेजारीन जर एखादी बेटी पामणी आ जाय वा। शाबास। तो डोकरा केवा तो। हा। ए वेंडो। हा, लगा बाईन फोन। बाईन फोन लगा। हा, नी। रुपरे बाईन फोन लगा रे। केवा तो रू। हा। हा? हा। बाप मारो रे तो नवी रामे केतो। फोन लगा तो बाबारी बना दो। आसो दिए बोले करो बेटी ना। बापू मारो रे तो मोमी वीरान केतो, बोल। वीरान केतो, पामणी बना तो। अरे भाई वाह। आज केवाळो बाप, हा। ये घरे माईती चलगो रे। चलगो, चलगो। पुन्हा मळेवाळ आज काही छेनी। मळेनी रे। हा। जगेर माई पेले नंबर प्रेम जर देती वे तो अशीच भेनोई। बाप, याडी। याडी। दुसरे नंबर पुटे प्रेम हात पडतोय तो बेटी जो कोण भेनेरो। वाह। महाराष्ट्र छोरी तेलंगणा माई देत। हा। आते ती माटीन जायत आंध्रा माई। वाह, वाह, वाह। बगर फोनेर खबर जर लेवाळ विये तो। वो भेन छ, बेटी छ। कोण जर? बेटी छ। वो भेनेन जर हम दुखाया। हा। तो सेवा भाया। तमेन पाय कोनी। हमेन कनाई माफ करेवाळो छे। मन कमीत कमी 15 ते 20 वर्ष वेगे मार बापेन जाता। हा। मन नानक्या सोय तो। हा, तरी भेनेन पामणी लावतात लगू। तरी मार भेनेन। हा, पामणी लाव। बाप आठवण आहे तुम्ही। हा, देगी। ई भाई किंमत कमावून रे। तू तरी आतो जी। हा। ये तो पतेन लाईनी। काल आहे नी? कतरी भेन छ भिया तू? सात भेन छ, कतरी सात? हा? सात भेन छ म्हणा। तार सगी भेन? सगी सात बापू। लाईची साती नी? एकेन लावली। केना? लावली एकेना। का लाईची? अलमारी मांगरो छू। अरे भेनोईन जातो करेस तार भेनेन केरो छू मग। हा, उरे ती जमिनी बजेट। सगी भेन सात छ। हा। हा। कतेत लावा छू। 1.5 एकर चुई सही देन तयार छी। देनी आप। सही देनी, कोई सामने नी आपता, वेगो आपता रोजना। सात सगी भेन छ। हा। सात। भेना। सगी। भेनोई। सातच छ भेना। आखरी, आखरी कशी नको? सातच। हा। बामणी लाईची। हा। लाव, लाव। सबेन रसाळी दवाळी। सेन लाव। सेन लाव। हा, तो वदन भळी ती नांदगाव वा। डेकोरेशन भळी ती। हा। हा। मन देखन रोयेन लगी। का? रोयेन लगी मन देखन। का रोई? मको बाई, हा। काई आगो मको का रोरी छी? काई आगो? काई करू क लागो? हा। आवडा मोटो राखीरो सण छ कला, ऊ ई मार घर कोनी आय, म ई वोर घर कोनी गी कला। का? वोन तो आयेन नाक छेई कला मार घर। हा, आवडी बाई नाक छेई दिलं छे। तोन केदू छू कला। काई आहे? तोन जर केदी तो सारी लोकून केदीस कला। केदू काई रा? केदे, केदे। कशी सकाळी जोत रा? काई आहे बा अशी? पण क्यों? काई? भिया। हा, हा। 3 वरस वेगे कला। 3 वरस वेगे। मार घर खोद छेई कला। का? म ई वत कोनी जारी, ऊ ई कोनी आरो कला। रक्षाबंधन सण चालू। हा, मको का कोनी आरो तो कोतो का? का कोनी आरो? हा, पण क्यों? काई? 3 वरस वेगे कला, 50 तोळा कल्ला निदान परत फरार वेगो कला। अरे बाप। दे दे बे, दे दे। मुदल तरी धरा रे भिया। जब तक मन वावरे सही देन होतो। अरे। दे दे, दे दे। किडा फडफड मरी तिथं। अहो काय? आम्या। गाडी मत चलावजो आज। कन्या, कन्या सासुरासी जावे। मागे परतूनी पाहावे, कैसे झाले माझ्या जीवा, कधी भेटसी केशवा। शाबास। हा? कन्या। कन्या। सासुरासी जावे। मागे परतूनी पाहे। मग तेलंगणा माई तेरवी, बेटी तेरवी केरी बेटी। हा, बापेर। केर? बापेर बेटी तेरवी। बेटी कना आठवण आवची, एक टुकेम कूचू म, बेटी कना आवच। कना? कना आठवण आवच। कना? पाच बेटा संसारी याडी बाप मांडच। हा। पण पाच बेटा दी याडी बाप कधी कधी भारी झाले। भारीच रे। तू बेटी कना आठवण आवच। कना, कना? बेटा काढी हातोन। आंगण रे बार। जना हार दायतोन बेटीरो घर। जना हार दाया। बेटीरो घर। आंगणे मरिय तारी माटी। वा। घण दुरेती आय बेटी, ऊ तो छातीन मारो रोय रे, देखन माटीन। ये यारी आग कठीण। कना हार दाव छ? शाबास, मामा। आखरी आखरी में बोलवे को हमारो भी, हमारी अन्न पाणी खुद को आते रहो। हा, मामा, चालेल। जना वो बेटी आठवण आवच। कारण कूचू म, हा। एक शेवटी जातो जातो बेटी बचाओ। हा, बेटी पढाओ। बेटी पढाओ। वा, वा, वा। जेर मोदी सरकार लाडली बहिणी योजना काढो छ। हा। बेन तो लाडली बहिणी योजना बोललो काय? लाडकी, लाडकी। लाडकी बहिणी योजना। लाडकी बहीण? हा, योजना। योजना काढ मेलो छ। 3-3 हजार लेन रम पडेच आपण की। हा, अब लाडकी बहीण काय लागू? आता चालू कोणी बंद करणार बाप तू? लाडकी। आता काम बंद कर। लाडली बहिणी ना करो साजरो राखीरो। देवेंद्र एकनाथ अजित पवार। बोल, बोल। योजना नाय बाईन पगार। वा, वा। ऑनलाईन फॉर्म भरे ना करो। साजरो राखीरे सणेना। धर्मेर भाई। वा। हा, कर्मेर भेनीन साई वेगो। शाबास। हा? वा। शेला रे गोरे। शेला रे गोरे। मामा बराबर छे रे। हा नी। लाडकी बहीण काढ, भेनो इतना काढ छे। लाडका भाऊ। हमारो। लाडका भाऊजी योजना काढ। काई किदारू? अरे बरोबर होईल। वाह। हमार मावरे माई बँकेम नंबर लागरो। हा, लागरो कोनी। आबे तो पिसा वटाणो चालू छ। हा, हा। जे रेगे जो 4500 रुपया आया। वाह। बस काही देरो तर आपण। हा? हा। बाई वेगी खुश, बेन वेगी खुश। बाई वेगी खुश, बेन वेगो खुश। बोल, बोल। भर देश किराणा भरलेस। अरे भाई वाह। घर मेरो साईचा भाई बेने ना करो। साजरो राख रे चाले ना। काई किलो आशीष बेनोई? काई? हा? हा। तेरे हातावती ना हात। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय रामराव बाबू, जय काशीनाथ नाईक, जय सेवालाल।